जी नाज़रीन, असां इन वक़्तु मौजूदु आहियूं हैदराबाद कासमाबाद वारा इलाइक़नि में। हिते जेको स्मार्ट लॉकडाउन लॻायो वियो आहे, स्मार्ट लॉकडाउन जे हवाले सां त जेके दाख़िली ऐं ख़ारिजी रस्ता आहिनि उन्हनि ते को बि पुलिस एहलकार कोन्हे। उते जेका हितां जा माण्हू आहिनि उहे शहर वञनि था, शहर जा माण्हू हिते अची सघनि था। त हिते कासमाबाद में को बि SOPs ते अमल कोन पियो थिए। मुख़्तियारकार आयो कल्ह हिकु ॿिनि दुकानदारनि खे सील करे वियो, पर उन मक़सद जो हल इहो न थियो आहे। अञा ताईं दुकानूं खुलिया पिया आहिनि, कंहिं बि SOPs ते कासमाबाद में अमल कोन पियो थिए। हितां जा जेके रहवासी आहिनि ऐं दुकानदार आहिनि उन्हनि खां पुछो था त उन्हनि छा चवणु आहे। जी सर, स्मार्ट लॉकडाउन आहे जेको आहे उहे असांजे कासमाबाद में आहे। ॿिया सभु खुलियल आहिनि, लतीफ़ाबाद खुलियल आहे, ऑटोबान खुलियल आहे, ऐं जेको आहे हीराबाद खुलियल आहे, तिलक चाड़ी ऐं नदे खे चवां नया पुल, इहे सभु खुलियल आहिनि। डचो जेको आहे हिते असांजी सिंधी क़ौम लाइ हिते कासमाबाद सॼी बंदि पई आहे। असां महिरबानी करे अपील था कयूं त असांजो जेको आहे कासमाबाद पूरो खुलियो वञे। हिते जेको मज़दूर तबिको आहे, पकोड़नि वारो आहे, ऐं दर्जी आहे, ऐं अधे खे चवांसि मैकेनिक वारा आहिनि, इहे ग़रीबनि इहे मोलाई काॾे वञनि हली। हिननि जो जेको आहे सो कारोबार आहे कुझु कयो वञे हली। स्मार्ट लॉकडाउन तव्हां जेको आहे 5 ताईं कंदा उन में कुझु न कुझु सही आहे। 3 महीना थी विया न हली, हाणे मसवाड़ चढ़ियूं आहिनि। असां ग़रीब माण्हू किथां मसवाड़ ॾियूं? असां वटि मसवाड़नि जे लाइ खाइण लाइ पैसा कोन्हनि। जिन खे 4-5 ॿार आहिनि त उहे मोलाई छा कनि? 3 महीना मसवाड़ जा दुकान जा मालिक आहिनि, उहे त कोन था छॾीनि। उहे त चवंदा असांखे जेको आहे मसवाड़ पंहिंजी रेंट ॾियो। सर, काफ़ी दुकान बंदि आहिनि, जेके बि आहिनि सभु दुकान बंदि आहिनि। बसि रुगो किराना जो दुकानु खुलियल आहे, ऐं जेको आहे खीरी डेयरी खुलियल आहे, सब्जी वारो खुलियल आहे। ॿिया सभु दुकान बंदि पिया आहिनि। मज़दूर माण्हू काॾे वञे हली? 4 महीना थी विया आहिनि हली, लॉकडाउन खे खुलणु कोन था अचनि। ग़रीब तबिको जेको बि खुले थो, पुलिस उन ते ज़ोर भरे ऐं उनखे बंदि कराए थी छॾे। इहा नाइंसाफ़ी आहे। ग़रीबनि खे जेको आहे रेस्पॉन्स ॾियो वञे। 3 महीना थी विया आहिनि हली, धोबी जो दुकानु बंदि आहे त उन्हनि खे जेको आहे 3 महीना मालिक छॾींदो त कोन। उहो त चइबो आहे जीअं बि थिए जेको आहे मूंखे पैसा ॾियो। मैकेनिक वारो आहे उनखे मालिक चवंदा असांखे पंहिंजी रेंट पूरी ॾियो। जेके सरकारी मुलाज़िम आहिनि उन्हनि खे तनख़्वाह मिले थी, उन्हनि खे को टेंशन कोन्हे को। मरी वियो मज़दूर तबिको जेको चकी वारो आहे, मज़दूर माण्हू आहे, मैकेनिक वारो आहे, ऐं अधे खे चवांसि दर्जी आहे। इन्हनि सभिनि जे लाइ सूरनि नाई थी वियो हली। असांजी पंहिंजी नाई जी दुकानु आहे। 5 ॾींहंनि खां 10 ॾींहंनि खां जेको आहे जीअं लॉकडाउन जा यको बंदि पिया आहिनि 3 महीना। ग़रीब माण्हू करे काॾे? जंहिंखे 4-4, 5-5 ॿार आहिनि उहो रेंट भरे घर जो, या दुकान जो रेंट भरे, या ॿियनि मसइलनि खे ॾिसे। हिन लॉकडाउन में कोरोना जी वजह सां ख़ाली कासमाबाद बंदि पियो आहे, ॿिया सभु शहर खुलियल आहिनि। हैप्पी होम्स बंदि पियो आहे, कासमाबाद मेन बंदि पियो आहे, हीराबाद खुलियल आहे, तिलक चाड़ी खुलियल आहे, लतीफ़ाबाद खुलियल आहे, ऑटोबान खुलियल आहे। इहे सभु बंदि आहिनि त पोइ हिते छो थी न आज़ादी कई वञे? हिते मज़दूर माण्हू लाइ सोचियो वञे न। सिंधियुनि जे लाइ भला छो थो कयो वञे? सभिनि खे अपील था कयूं, महिरबानी करे असांजो कासमाबाद खोलियो वञे। इल्तिजा था कयूं। हुकूमत में असांखे को आसिरो कोन्हे को। हुकूमत जेके वाइदा कया आहिनि से सभु फिरियो था वञनि। जेको अचे थो पंहिंजो करे थो। भई ग़रीब लाइ केरु बि कोन थो सोचे। सभिनि खे चवंदो आहे एतिरो कुझु तव्हां ॾियो असांखे, कुझु बि न। असां रुगो एतिरो कयो, असां पाण जेको आहे रोज़ी करे ऐं पंहिंजो पेट पाण ई पालींदासीं। ॿियनि कंहिंखां घुरण जी असांजी ज़रूरत न आहे। असांजा पंहिंजा हथ जेके आहिनि हा मिलनि। असां जेको आहे हथनि खे पंहिंजनि हथनि ते कमु कंदासीं। भई ॿिए कंहिंजी ज़रूरत असांखे कोन्हे का। असांखे रुगो दुकानु खोलण जो महिरबानी था कयूं। इन हाल त मां इहो चवंदुमि त हिते 2 बजे जेको आहे पुलिस वारा अचनि था, सभु कुझु बंदि कराए था हलिया वञनि। के ग़रीब गुरबो, के बिरयानी वारा, के पकोड़े वारा, ॿिया 3 सभिनीनि खे ज़ोरी हिननि खे बंदि था कराए वञनि। जॾहिं त शहर वारे खां मोची खां वठी वॾे दुकाननि वारा सभु हिकिड़ो दुकान तव्हां वञी ॾिसो, सभु खुलिया पिया आहिनि। मां इहो ई चवणु चाहींदुमि त हिते सिर्फ़ु कासमाबाद में ईअं छो? रस्ता बि खुलियल आहिनि, माण्हू अचनि वञनि था, वञनि लॉकडाउन में फ़ाइदो थोरो थो पए। उहो त ठीकु आहे, रस्ता बि बंदि थियनि था। हींअर त 2 जो टाइम आहे, हींअर तक़रीबन माना खुलिया पिया आहिनि। ठीकु आहे, थोरी देरि खां पोइ ईंदा ॼाण पुलिस वारा सभु कुझु बंदि कराईंदा। भाई इहो पोइ बि ग़रीब माण्हू आहे, छा करे, काॾे वञे? कासमाबाद में त एतिरा केस ई कोन्हनि। बसि मूंखे त का ॻाल्हि सम्झ, मूंखे त न लॻे थो त हरूभरू जेको आहे माना ॿाहिरि मंडनि जे चकरनि में इन्हनि में हरूभरू जेको आहे ग़रीब आवाम खे परेशान था कनि। जी लॉकडाउन त ठीकु आहे, पर इन सां जेको आहे सो माण्हू तमामु घणा जेको डेली वेजिस वारा आहिनि, दिहाड़ी वारा आहिनि, उहे बि तमामु घणा मुतासिर पिया थियनि। ऐं कोरोना में बि त हूअं ई इज़ाफ़ो थी वियो। पर गवर्नमेंट खे हीअं करणु घुरिजे त हीउ जेको मास्क आहे या सैनिटाइज़र आहे या हथनि ते जेको ग्लव्स आहिनि, इहो लाज़मी करार ॾेई छॾे। हर माण्हू खे हुजे पातल, जेकॾहिं न आहे त फोर्सिस जेको आहे सो हुन ते ॾंड रखनि ऐं उन हिसाब सां हलाए। बाक़ी लॉकडाउन मुंहिंजे ख़्याल में त मसइले जो हल न आहे, छो त उन सां जेको आहे बेरोज़गारी अॻे ई तमामु घणी आहे। ऐं माण्हू जेके वीचारा दिहाड़ी वारा आहिनि उहे त वीचारा रुलियो था वञनि हलिया। इन हिसाब सां जेको आहे सो ई गवर्नमेंट करे मास्क वग़ैरह हेॾां होॾां इन हिसाब सां त वरी ठीकु आहे जेको आहे। पर हिते अमल दरान त कोन पियो थिए।
अमल दरामद त हाणे ॾिसो न, उहो त गवर्नमेंट खे कराइणो आहे न, उहो त गवर्नमेंट खे कराइणो आहे न। ऐं माण्हुनि ते ॾंड विझनि, जी इंडिया आहे पंहिंजो पाड़ेसरी मुल्क आहे, हुन में बि तमामु घणो आहे, पर हाणे हू आहिस्ते आहिस्ते निकिरे पियो इन शइ मां। उन जो सबबु इहो आहे त हुननि मास्क, सैनिटाइज़र, इहो हथनि वारा ग्लव्स, इहो जेको आहे सो मक़सदु लाज़मी करार ॾिना। ऐं जेका उते फोर्सिस आहे उहो 500 रुपया ॾंड थी वठे, 500 रुपया ॾंड, इंडियन 500 रुपया ॾंड वठे थी, जंहिंखे न आहे इहे शयूं न आहिनि। हाणे उहे आहिस्ते आहिस्ते निकिरनि पिया, काफ़ी शहर उन्हनि पंहिंजा खोलिया आहिनि, काफ़ी अञा ताईं बंदि बि आहिनि, पर उहे बि खुली वेंदा हलिया। पर हिते ई हाणे असांजा जेके वीचारा माण्हू आहिनि, ईअं बहरहाल हुननि खे लाज़मी करार ॾेई छॾीनि त कुझु बि कोन्हे। ऐं ॾंड हिकिड़े ॿिनि खां वठनि न त माण्हू सिधा थी वेंदा हलिया। कुझु दुकानदार सील बि कया अथनि, पर हींअर रस्ता खुलियल आहिनि, हितां जा माण्हू शहर वञनि था, शहर जा अचनि था। हिन स्मार्ट लॉकडाउन में कुझु फ़ाइदो थींदो या न थिए? इन में को फ़ाइदो ईअं न थींदो, जहिड़े हिसाब सां हीअ कनि पिया ईअं को फ़ाइदो न थींदो। जेको आहे बहरहाल हिते अमल दरामद जेकॾहिं हिननि खे कराइणो आहे त इन हिसाब सां जेको आहे सो ही मास्क वग़ैरह इन्हनि खे लाज़मी करार ॾियणु। महिरबानी तव्हांजी, महिरबानी। भैया स्मार्ट लॉकडाउन लॻो पियो आहे, सही आहे। हुनजे हवाले सां इहा ॻाल्हि था कयूं, असांजो कासमाबाद सॼो बंदि लॻो पियो आहे, वदत कानूनी बंदि आहे, अली पैलेस बंदि आहे, शहर सॼो खुलियो पियो आहे, हैदर चौक खुलियो पियो आहे, टावर मार्केट खुली पई आहे, क्लास मार्केट खुली पई आहे। उन ते लॉकडाउन न आहे। अची तव्हां सॼो कासमाबाद खे कवर कयो आहे, कासमाबाद वारनि कहिड़ो ॾोह कयो आहे पोइ इहो तव्हां असांखे ॿुधायो। गवर्नमेंट वारा इमरान ख़ान हुजे या मुराद अली शाह हुजे, इहो असांजी हुन सां अपील आहे त असांजी कासमाबाद खे खोलियो वञे, सही आहे न। लॉकडाउन कयो त पूरो लॉकडाउन कयो, महिरबानी करे इहा तव्हां सां अपील था कयूं। SOP ते अमल कयो त पूरो कयो न, पूरो छो न पिया कयो तव्हां? इन अमल कयो त सॼो अमल कयो, सॼो शहर बंदि करायो, हर शइ बंदि करायो, पूरी मार्केटूं बंदि थियनि, सही आहे न। उनजे लिहाज़ सां असां इहा अपील पिया कयूं। हुकूमत खां इहा अपील आहे बाबा पूरो लॉकडाउन हुजे, हर शइ हुजे, सही आहे न। बाक़ी सिंधियुनि जा एरिया बंदि कराए वेठा आहिनि, इन ते जेको बि मज़दूर तबिको आहे उहो वीचारो वेठो आहे घर नुक़सान में, न कुझु खाई था सघनि, न कुझु पी था सघनि, कुझु इहो महिरबानी कयो तव्हां। भई लॉकडाउन जे हवाले सां इहो आहे कि पहिरीं जेको 5 बजे ताईं लॉकडाउन हो उहो सही हो असांजे लाइ। हाणे सॼो कासमाबाद असांजो बंदि पियो आहे, मेन रोड ते असांजा दुकान आहिनि, स्टेशन ते हे सभु बंदि पिया आहिनि। ठीकु आहे न, हाणे मज़दूर माण्हू हाणे कहिड़े पासे वञूं? थोरो टाइम ई अहिड़ो करे छॾनि कि बाबा जेको पुराणो टाइम हो 5 बजे ताईं दुकानूं खोलियो, हुन खां पोइ तव्हां बंदि करे छॾियो। असांजो वॾे परेशान आहियूं। मेन मसइलो इहो आहे असांजा जेका मालिक आहिनि, दुकान वारा आहिनि, उहे असांखे हिकिड़े महीने जो किरायो बि कोन था छॾनि, सम्झो न। मेन मसइलो इहो आहे किरायो बि कोन था छॾनि, या तो को किराए लाइ अहिड़ो उसूल कढो जेका असीं किराए खां थो बचूं, हलो जीअं तीअं पट चट करे पंहिंजो गुज़ारो घर जो कंदासीं। पर हाणे हालात अहिड़ा थी विया आहिनि जो असां किराए में नथा भरे सघूं, दुकान छॾूं था त वरी ॿिए पासे असांखे को दुकान बि कोन ॾींदुसि। असीं वॾा परेशान आहियूं, उहा परेशानी जो हल करियो। मालिकनि खे चयो असांखे किरायो बि माफ़ु करे जेसि ताईं लॉकडाउन हलनि पिया। असांजो 2 महीननि जो हिकिड़े 3 महीना 3 महीना हले पियो, 3 महीने खां किराया। हाणे मालिक बि असांखे चवनि था भाई किरायो ॾियो, 10 ॾींहं 15 ॾींहं भले लेट करियो, पर हाणे किरायो ॾियो। पर हाणे हालत लॻा पिया आहिनि, दुकानूं सॼो असां कासमाबाद में बंदि पियूं आहिनि। हाणे कहिड़े पासे वञूं? मज़दूर माण्हू आहियूं। सही, हाणे मसइलो आहे माण्हू अचनि वञनि पिया, उहो हुन सां को मसइलो थोरी आहे। पूरे शहर में फिरो को ॻाल्हि ई कोन्हे। जॾहिं कारोबारी माण्हू जो न हूंदो त पोइ कहिड़े कम जो फिरणु? असां दुकानूं असांजो बंदि हूंदो त शहर में रुलण फिरण सां कहिड़ो फ़ाइदो थींदो असांखे? असां पंहिंजे ठीए ते कमु कंदासीं न, जेकी मज़दूरी आहे असांजी। बसि हुकूमत सां इहो ई मुतालबो आहे असांजा ग़रीबनि खे जेको आहे न थोरो रिलीफ ॾे, सम्झो न। थोरो टाइमिंग अहिड़ी करे छॾे दुकाननि जी, बात आहे 5 बजे ताईं दुकानूं खोलियो, भले सुबुह जो 9 बजे जो ऑर्डर करे छॾे जे 5 बजे ताईं दुकानूं खोलियो, वरी किरायो विरायो भरे सघूं। अस्सलाम वालेकुम दोस्त, अर्ज़ी इहो आहे त स्मार्ट लॉकडाउन त वीचारनि कयो आहे मौजूदा हुकूमत, पर उहो बि अमल त थियणु खपे। हिते जेके हद जो हैसियत जो आहे उहो त अमल कराए सघियो कोन्हे को सही नमूने। के दुकान खुलियल आहिनि, के दुकान न आहिनि खुलियल, कंहिंखे 5 रुपया वठी खोलाए वञे थो। असांजे 2-3 महीने खां होटल बंदि लॻो पियो आहे, मालिक जो किरायो असांजी गिची में आहे, असां बेरोज़गार थिया वेठा आहियूं 2-3 महीने खां घर में। असांजो फाका कशी जो माहौल घर में कीअं ज़िंदगी गुज़ारियूं? हुकूमत खे सोचणु खपे, सिंध हुकूमत हुजे या वफ़ाक़ हुजे, उनखे असांजे बारे में कुझु सोचणु खपे। ऐं जेके जिथे बि स्मार्ट लॉकडाउन आहे
त उते सही नमूने अमल करायो वञे, सुहिणे नमूने सां उते केरु भंजकिड़ी न करे, उनजी तहक़ीक़ात करणी खपे, केरु सही अमल करे थो या नथो करे। पुलिस वारा अचनि था वरी हारू वॼाई वञनि था, जेके मनपसंदि दुकान वारा ॿिया टिया उनखां 5 रुपया वठी खोलाए वरी इहो ई धाला वञनि, यारो यारी कई हलिया था वञनि, वरी जेको उनजी मुखालफ़ में खोले थो त उनखे वरी बेइज़ती कनि था, उनखे 5 रुपया वठी रहंदो आहे ढाबा वबा ॾे थाणे जा हो। असां इहो अर्ज़ु कयूं था हुकूमत खे त महिरबानी करे जिथे बि केस आहिनि उते स्मार्ट लॉकडाउन तमामु ज़रूरी आहे, हुजणु खपे, पर उते सही नमूने तहक़ीक़ात कई वञे, सही नमूने उते अमल त करायो वञे, सही नमूने जंहिं बि हद जो SHO आहे उनखे सही नमूने ज़िम्मेदारी ॾियारी वञे, एहसासु ॾियाराए वञे, बाबा तव्हां हुते वञो त सही। हाणे बि तव्हां ॾिसो को पुलिस वारो कोन्हे को, ऐं काफ़ी दुकान वुकान खुलियल आहिनि, कुझु काफ़ी दुकान बंदि आहिनि, जीअं असां बि बंदि कयूं वेठा आहियूं बेरोज़गार। इन जे करे महिरबानी सां हुकूमत खे चऊं था त केस वाक़ई मुल्क में पूरी दुनिया में हलनि पिया, असां वटि बि हूंदा, असांजे मुल्क में बि तमामु घणा आहिनि, पर उन ते सही नमूने अमल करायो वञे ऐं जेके ग़रीब आहिनि वीचारा उनजे बि रोज़गार जे बारे में सोचियो वञे। जेके बेरोज़गार घर में वेठा आहिनि, कारोबारी माण्हू, ख़ासि करे असां होटल वारनि खे वधि में वधि नुक़सानु थियो आहे, ख़ासि करे वॾे में वॾो नुक़सानु होटल वारनि खे थियो आहे, जेको 50,000 कंहिंजो 80,000 कंहिंजो ₹1,00,000 किरायो आहे, उहो मालिक उनखे बख़्शनि कोन था, मालिक उनखां किरायो छिके वठनि था। हाणे उहो वीचारो जेको 2-2, 3-3 महीने खां किरायो बंदि लॻो पियो, उहो किरायो कीअं अफोर्ड करे, घर हलाए, घर जो मसइला हल करे, मज़दूरनि जा मसइला हल करे, पंहिंजा मसइला हल करे, या मालिक जा किरायो ॾे। इन जे करे हुकूमत खे थोरी नज़रसानी करणु खपे, इन बारे असांजे बारे में कुझु सोचणु खपे। हीअ स्मार्ट लॉकडाउन तव्हां ॾिसो, गाॾियूं वहनि थियूं, अचनि वञनि थियूं गाॾियूं। स्मार्ट लॉकडाउन जो मक़सदु इहो हूंदो आहे त रस्ता सभु लॉक कया वञनि, जेके बि रस्ता, ऐं उन ते पुलिस उते हाई अलर्ट मौजूदु हुजे, ऐं जेको दाख़िलु थिए बि उनखां पुछाइणो थिए, ऐं जेको ॿाहिरि निकिरे थो बि उनखां पुछाइणो थिए, ऐं उनखां अलावा मास्क बि पाराए हुजे। जीअं हाणे मां बि मास्क कोन्हे पारायो, मुंहिंजे खीसे में हालांकि मूंखे पुछाइणु खपे, पर उहा पुलिस मौजूदु हुजे त पुछाइणो करे न, त बाबा मास्क छो न पारायो। जे स्मार्ट लॉकडाउन जो मक़सदु इहो आहे त हिते केस वधीक आहिनि, हिते वधीक आहिनि त हिते पुलिस खे हाई अलर्ट हुजणु खपे, पुलिस हुजे, रेंजर्स हुजे, उनखे थोरी तहक़ीक़ात करणु खपे, हुते सख़्ती करणु खपे, बजाए सख़्ती ते पोइ पुलिस वारा अचनि था मनपसंदि दुकान वारनि खां 5 रुपया वठी बसि इहो यारो यारी कई हलिया था वञनि। न बिल्कुलु अमल थियो, आवाम त कोन थी करे, पर हुकूमरान बि नथा कराए सघनि, जेके हद जा आहिनि ज़िम्मेदार उहे बि नथा कराए सघनि, ऐं मालिक बिल्कुलु आवाम बि कोन थी करे। इन में को शक कोन्हे, आवाम बिल्कुलु लापरवाह आहे, जंहिंजे करे असांजे मुल्क में ऐं सिंध में केस तमामु वधी विया आहिनि। जी त नाज़रीन, हींअर असां कासमाबाद में बीठा हुआसीं, हितां जा जेके दुकानदार आहिनि उन्हनि सां ॻाल्हियूं कयोसीं, हितां जा जेके रहवासी आहिनि उन्हनि सां ॻाल्हियूं कयोसीं। उन्हनि जो चवणु आहे त हीअ स्मार्ट लॉकडाउन हिकु अजीब मंतक आहे, छो जो हितां जा ख़ारिजी दाख़िली रास्ता सभु खुलिया पिया आहिनि, हिते को बि हुकूमती अमल ते दरामद कोन पियो थिए। मुख़्तियारकार कल्ह बि आयो, 2 दुकानदार सील करे वरी हले वियो, पंहिंजी ड्यूटी निभाए हले वियो। उनखां पोइ हिते जा जेके थाणे जा SHOs आहिनि उहे बि हिन SOPs ते अमल नथा कराइनि, ऐं हिन स्मार्ट लॉकडाउन जे हवाले सां हितां जी आवाम जी जेको चवणु आहे, जेकॾहिं लॉकडाउन करिणो आहे त पोइ मुकमल लॉकडाउन कयो, जेकॾहिं करिणो आहे त मुकमल सील कयो। त हीअ कहिड़े तरीक़े जो लॉकडाउन आहे जेको आवाम अचे वञे थो, हितां माण्हू शहर वञनि था ऐं अचनि था, ऐं हिते को बि SOPs ते अमल कोन पियो थिए। कैमरामैन ताबश उमरानी सां गॾु महबूब अली जमाली, सोच TV, हैदराबाद। सब्सक्राइब कयो हमारे पैनल चैनल सोच TV के, बेल आइकन के दबाएं, कदें भी न विसारिंदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच TV को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। डोंट फॉरगेट टू सब्सक्राइब आवर चैनल सोच TV एंड प्रेस द बेल आइकन।